सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज करवा चौथ हे। सुहागिन सभे करतन बिना अन्न-जल ग्रहण कैले ई बरत। बिहार विधानसभा के दूसरका चरण के चुनाव में 54% वोट पड़ल। जहाँ शहरी मतदाता सुस्त देखाई पड़लन, ओहईं गाँव के मतदाता दुरुस्त देखाई पड़लन। लमहर-लमहर लाइन मतदान केन्द्र पर देखल गेल। ओने देश भर के 10 राज्य के 54 विधानसभा सीट पर भी मतदान होयल, जेकरा में मध्य प्रदेश के 28 गो विधानसभा सीट भी शामिल हे, जेकरा पर मध्य प्रदेश सरकार के भविष्य निर्भर करऽ हे। मधुबनी के हरलाखी विधानसभा क्षेत्र के नंदलाल महावीर प्लस टू उच्च विद्यालय के मैदान में मुख्यमंत्री नीतीश कुमार के ऊपरे एगो अदमी आलू आउ प्याज फेंकल। अदमी के पहचान कर लेवल गेल हे, ओकर विरुद्ध होयत कानूनी कार्रवाई। बिहार विधानसभा के तीसरका चरण जौन चुनाव 7 तारीख के होवे वाला है, जदयू के खिलाफ 35 लोजपा प्रत्याशी चुनाव मैदान में खाड़ हथ। मालवार में भारत, अमेरिका, जापान और ऑस्ट्रेलिया के साथे मिल के कर रहल है युद्धाभ्यास। गोवर्धन में बरसाना रोड स्थित ईदगाह में हनुमान चालीसा पढ़े वाला सौरभ, राघव, कान्हा और कृष्णा के गिरफ्तार कर लेवल गेल। भोजपुर के शाहपुर स्थित उत्तर बिहार ग्रामीण बैंक से 9 लाख रुपया के लूट हो गया। आलू के बीज के दाम 2.5 गुना बढ़े से किसान सभे हैरान परेशान हत। 18 किलो डोडा के साथे झारखंड के तस्कर रोहन कुमार भोक्ता के गिरफ्तार कर लेवल गए। ऑस्ट्रिया के राजधानी वियना में आतंकी हमला होल है। 6 जगह पर अंधाधुंध फायरिंग करके 5 आदमी के मौत के घाट उतार देलक, जेकरा में एगो आतंकी भी शामिल है। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में लोग भारी मतदान कैलक। राष्ट्रपति बने लेल 270 के जादुई आंकड़ा जरूरी है। फ्रांस माली में एयर स्ट्राइक करके अलकायदा के 50 आतंकी के ढेर कर देलक। 4 गो जिंदा आतंकी भी पकड़लक है। चीन नेपाल के 150 हेक्टेयर जमीन पर बना रहल है अपन सैन्य ठिकाना। गया जिला के 20 गो स्कूल में स्मार्ट क्लास शुरू कैल गेल है, जहां लाइव क्लास से जुड़तन लइकन 9वां से 12वां तक के ऑनलाइन पढ़ाई शुरू कैल जाए। विश्व कल्याण लेल बोध गया स्थित महाबोधि मंदिर में बौद्ध गुरु सब कैलन प्रार्थना। गया जिला में चुनाव ड्यूटी में लगल 1250 कर्मचारी के होए तक कोरोना टेस्ट। और अब कुछ खेल के समाचार। मुंबई इंडियंस के हरा के सनराइजर हैदराबाद प्ले ऑफ में जगह बना लेलक। केकेआर के उम्मीद पर फिरल पानी। महिला T20 आज से शुरू, जेकरा में विश्व भर के महिला खिलाड़ी भाग लेतन। सचिन सुझाव दिलका है कि क्रिकेट खेले में हेलमेट खिलाड़ी लेल जरूरी होवे के चाहिए। बोध गया कालचक्र मैदान में आयोजित बोध गया प्रीमियर लीग के फाइनल में बोध गया 11 भुसुंडा 11 के 89 रन से हरा दिलक। जिम्बाब्वे तीसरा वनडे मैच पाकिस्तान से सुपर ओवर में जीतलक। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के अनुसार दीपावली से पहले उत्तर भारत में गिरत कड़ाका के ठंड ला नीना के प्रभाव के चलते ये ठंड पड़त। दिल्ली के तापमान 10 डिग्री रिकॉर्ड कैल गए। और चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क जरूर लगाथिन, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे अला पर साबुन से हाथ धोथिन। और एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।